बाय बाय भाभी। आए दे मोर बेटी जात हे साथ में। तो संगवारी, फाइनली हमन जहाँ पहुँचना रहिस पहुँच गए हन। फाइनली संगवारी हो, सामान खरीददार। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ। आज है 22 अगस्त 2024। तो संगवारी हो, मैं हवँ अंडोला मोर मौसी गाँव में, ससुराल से कल आ गए हूँ और बीच में ब्लॉग नहीं बना रहे संगवारी हो। का मौसम भी ठीक, और इहेंच रहे भाई तो काला बनाथे, कोई जाथे आथे तो बनाथे, घरेच में रहे, उहाँ ले इहाँ आए, घर में बस सुते सुते खात रहे। तो आज 22 तारीख के आज हमन जाबो, मोर बहनी के साथ जाने वाला हन डुमाडी एंग हे। ओकर बाद जाबो सारंगढ़, सारंगढ़ में कुछ मोर स्थायी ओपन दिलाना हे, मोला आगे पढ़ना है, तो ओकर भी स्थायी बनात हँव मैं। तो फॉर्म ले जाके मैं हा सारंगढ़ में जमा करिहाँ, ओकर बाद चलिहाँ घर। तो मौसम थोड़ा अभी ठीक है, रात भर पानी होके गिरत हे, गिरत हे, झन पूछो, पानी गिरतेच हे, गिरतेच हे। और यहाँ पर देख सकत हा हमर गाड़ी। बाय बाय भाभी। आए दे मोर बेटी जात हे साथ में, टाटा नहीं जाबे संग में अभी। तो चलो बैग से एक ला धरथन। अब मौसम देख सकत हा, पानी गिरे सब हरा भरा, गिरत हे, गिरत हे दिन भर, रात भर दिन भर। अभी छोड़िस जस्ट। तो चालू करथन, चलथन। ये तो रोड बढ़िया है वो। तो संगवारी, फाइनली हमन जहाँ पहुँचना रहिस पहुँच गए हन। सामने ही यहाँ अम्बेडकर चौक देख सकत हव। रोशनी में रेंगत रेंगत जा रहे। चलो मैं गाड़ी चालू करता हूँ। कैसे करथा रे? तो संगवारी, जिस घर में पहुँचने वाले रहे वहाँ पहुँच गए हन, मोर बहनी घर। ठीक है, तो अंदर चलथन, मकान देखे मिलही या नहीं मिलही भी, अब आने घर में बतात नहीं बने, ठीक है ना, बतात बने तब बताहूँ या आगे मिलहूँ आप मन ला। के है ना, यहाँ पर मोर भांची बैठ ना रे। बैठ। ये दे हमर भांची ला हमन मिले रहेन उहाँ, लेकिन अब भांची के घर आ गए हन हमन अभी। ये दे, खरीद लो के आप मन देखे हो ना। हाँ, भांची। का भांची? टाटा करत रहा, बड़े बाढ़ है धन देखिया। ऐ, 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 एती रे। टाटा कर। टाटा, टाटा, एती भांची, टाटा कहन जी। कैसे देखत हे आज? काल तो हेल्थ ल धरे मगर नहीं, काल के तो आवाज पकड़ ली, पकड़ ली। भांची हमर कहाँ गे नी? अति। तो संगवारी हो, चलो अब यहाँ से हमन निकलत हन। तो संगवारी हो, हमन जैसे सारंगढ़ पहुँचेन, ठीक है, जहाँ पर कचेरी है, देख सकत हा सारंगढ़ के। तो यहाँ हम कुछ काम रहिस, आप मन ल बता रहे हैं पहले ब्लॉग में भी, ये अस्थाई हमन ल बनवाना रहिस, तो अस्थाई वो यहाँ पर है, देख सकत हा स्वाई सेंटर। तो यहाँ हम फॉर्म जमा कर लेन, बहुत लफड़ा है, दो तीन का हमन ला पटवारी जगह दौड़े पड़ी। अब फाइनली सब कुछ कंप्लीट हो चुके हैं, अब चलथन हमर यात्रा में। भूख लागत हे तो सब का, हैं? चलो बे, चाटा खाओ। संगवारी, फाइनली हम पहुंच चुके हैं सागर पाली। देख सकत हो चौक के। हमन यहाँ यदि प्रभा वस्त्रालय है, यहाँ पर कपड़ा दुकान कुछ सामान खरीदना है, तो हम चलबो आगे। फाइनली संगवारी हो, सामान खरीद डारेन, घर में जाबो तो आप मन ला दिखाबो। फिलहाल यहाँ नहीं दिखा के का का सामान ले हन, घर में जाए ले बताहा, कम से कम 700-800 के सामान ले। चलो रोशनी उधर निकलत हे, गाड़ी चालू करथन और चलथन घर बर। बहुत भूख लागत संगवारी हो, दिमाग काम नहीं आवत। सुबह के खाना नहीं खाए, 10 रोटी तो खवा, जब रे मैं ससुराल तरफ गयो ना, ये रोटी तो खवा तो बना बना के, भात नहीं दिए थे मोला। एक टाइम खा था दिन भर भात। आखिरी आखिरी वीडियो चालू कर। खात तो है हबक हबक। फाइनली घर पहुँच गए संगवारी हो। रोशनी हे दे मोर गाड़ी। और ताला के चाबी मम्मी के पास हे, तो चाबी लानथों, तहन खोलथों मैं। हाँ, दरवाजा खुल गे, सिम सिम के ताला खुल गे। अउ हमर घर सुनसान संगवारी हो, कोई नहीं है, का करबे, देख रेख करवइया कोई नहीं है। अउ रोशनी ल देखत हे, ई ल पूछथन कैसे लागिस? पूरा कम से कम 10-15 दिन ला गाँव घूमिस हे। नहीं घूमे हस? सकल बता, सकल बता, घूमे हस कि नहीं घूमे हस? कहाँ, कै तारीख के है? 12 तारीख के गए हैं। और आज 22। के तारीख जोड़ दो। गिनत हे। 10 दिन। 10 दिन ही जगह लागत हे तोला? हैं? वो जगह लागत हे। ले लागत हे। चल, चल, जल्दी नहा, खाना पीना पका, तहन खाबो। देखा, मुँह ल कैसे टेढ़वा देथे तेला।